नमस्कार, जय जोहार संगवारी हो। ये एक अनुरोध वीडियो हे, एक झन भाई के अनुरोध हे। दी, जेन इंसान के नियत खराब रहिथे, हर हमेशा पर के बहू, बेटी अउ बहनी ला गलत निगाह से देखथे, ओखर लिए दो शब्द बोलबे करके। तो मैं ओ इंसान ला ये कहना चाहत हंव, वो कैसे भूल सकथे कि ओखर भी पत्नी हे, जेखर ऊपर कोई इंसान बुरी नियत लगा सकथे? वो इंसान ये कैसे भूल सकथे कि ओखर भी माँ बहन हे, जेला कोई इंसान बीच सड़क म छेड़खानी कर सकथे? वो इंसान ये कैसे भूल सकथे कि ओखर भी कोई बेटी हे, जेला कोई इंसान अपन मया मोह के जाल म फंसा के बीच चौराहा, बीच गली म बदनाम करके घुमा सकथे? मगर ये सब चीज ला वो इंसान कहाँ सोचथे? ओला तो सिर्फ अपन जवानी अउ मर्दानी के घमंड रहिथे। तो आवा संगवारी हो, इही विषय म मैं दो शब्द कहना चाहत हंव। ये दुनिया हे गोल, त इंसान के गोल गोल आँखी हे। ये दुनिया हे गोल, त इंसान के गोल गोल आँखी हे। इहाँ कखरो नजर सही, त कखरो नजर पापी हे। इहाँ कखरो नजर सही, त कखरो नजर पापी हे। धुर्रा ला उड़ावन दे, कहाँ तक उड़ाही? धुर्रा ला उड़ावन दे, कहाँ तक उड़ाही? जेन मेर हवा के रुख बंद हो जाही ना, धुर्रा धड़ाम से भुइयां म गिर जाही, धुर्रा धड़ाम से भुइयां म गिर जाही। तो ये बात से साफ साफ स्पष्टीकरण होथे संगवारी हो, जो इंसान जैसे करही ना, वैसे ही भरही।